आणि दोस्तू बराबर मौज मस्ती करेरो काम उ करतो तो। सकऱ्या एक दाड सालीन हानूच गो आणि मास्तरेर मार खादो। आणि ई वात सकऱ्या कतो सकऱ्यार याडी मंगलीन कळगी। आणि याडी मंगली काई किदी, सकऱ्यान पकड लिदी सांजवणा साली छुटेर बाद आणि की बलाई, बेटा, तू साली का ठीक लकरो कोनती, तू सालीन का जारो कोनती? सारका रमे पर रेची, विट्टी दंडा रमेरो, गोटी रमेरो, येर माईस तार जिंदगी गमारीस। देख बेटा, जतोनी हम छा, जतोनी तोन पोसिया। ओर बाद तारो तोनच देखणो लागो। तो मंगली सकऱ्यारो आचो समाचार लच अन सकऱ्यान कच, देख बेटा, आजेर बाद तू आचो वाचे लकेरो प्रयत्न कर, शिक, मोटो व, नौकरी कर, नौकरी किदो तो तू तार तांडरी बाल बच्चान देखील आरामेती पोस सकेची। अतरी वात करतानी मंगली सकऱ्यान छोड दच। आणि सकऱ्या बी याडीर वात एक कानेती सांभळलेन, दुसरे कानेती छोड देन, रमेन धास जावच। ओरे बाद सकऱ्या तर लोक परेशान रेते। का कतो सकऱ्या वाचे लके माई हुशार कोनी अत्तो। उ विट्टी डंडा रमेरो, गोटी रमेरो, दोस्तू बराबर मौज मस्ती करेरो, अतराच काम करतो तो। आणि अक्षर लके वाचे माई बी उ कमजोर येतो। पछ ये अशे छोरान आपण कू पास करेरो, एर सारू मास्तर परेशान येते। आणि काई वाई करन मास्तर काई करनाके, ओन 10वीर परीक्षा पास करानाके। ओरे बाद ओरो ऍडमिशन आची कॉलेजे मेणू करन मारत्या नायक काई करच, तालुकार आचे कॉलेजे माई ओर ऍडमिशन कराय वास्ते जावच। पण वत आधुनिक पद्धती माई टेस्ट लच आणि वो टेस्टे माई सकऱ्या पास वेनी, जना उंदून रिजेक्ट करतानी वापस करनाकच, घरे सामू मेलदच। पण सकऱ्या दी तीन दाड हानूच फरच, दी चार कॉलेज फरच, पण ऍडमिशन उंदुरो वेनी। जना सकऱ्या काई करच, मारत्या नायक काई करच, आखरी गव्हर्नमेंट कॉलेजन जावच, गव्हर्नमेंट PU कॉलेजन जावच। आणि वो कॉलेजे माई जातानी आपणे छोरार हात पगू, मास्तरेर हात पगू पडच, मार बेटार कुई बी करन ऍडमिशन कराव, करन हात पगू पडच आणि ओत ओरो ऍडमिशन करा नाकच। ओरे बाद सांजवणा सकऱ्या आणि मारत्या नायक दोई हारे ताके आपण घरेन डिगरे आवच। आणि रातवणा मारत्या नायक आपण तांडरी मंगलीन कच, देख मंगली, आपणे बेटान कती कोनी ऍडमिशन देरे ते। म सरकारी सालीर मास्तरेर हात पगू पडो आणि हात पगू पडतानी ओर ऍडमिशन तालुकार गव्हर्नमेंट कॉलेजे माई जान करे आयचू। ई वात केतो केतो मारत्यार आकी माईती आसू आयन लग जावच। बेटा सारू एक बाप मास्तरेर पगू पडरोच। अस कंडिशन सकऱ्या सारू मारत्या नायकेर वेगी ती। पण ये घटनारो परिणाम सकऱ्या पर कोनी वेरो तो। ऊ रमेमच गमारो तो। हनूच 10वी वेगी, 11वी वेगी, ऊ 12वीन आवगो। 12वीन आयर बाद अभ्यासेर नाम लेरो तो कोनी, ऊ रमेमच गमारो तो। आणि आखरी 12वीर परीक्षा माई सकऱ्या फेल वे जावच। आणि फेल वे जायर बाद घरे माई एक दुखेर वातावरण पसर जावच। ये छोरारो काई करणू, आपणो नानक्या छोरा, लाडल्या छोरा, अभ्यास कररो कोनती, वाचरो कोनती, लकरो कोनती, रमेमच ई गमारोच, येर जिंदगी कू विय, करन मारत्या नायक, सकऱ्यारो बाप, रोतो रच। आणि रोतो रोतो एक दाड ऊ कॉलेजेर लेक्चरर कन जावच आणि हात पगू पडच, काई बी करो सर तम, मार छोरान तम 12वी पास करो, करन हात पगू पडच। आणि ई घटना आपण आकीती सकऱ्या देखतो रच। मारे सारू मारो बाप मास्तरेर हात पगू पडरोच। ई घटना सकऱ्यार मने पर घणो मोटो परिणाम कर। आणि सकऱ्या ठरावच ओ दाडेती की मारे सारू आज मारो बाप, मार बापेर आकी माई आज आसू छ, येर जिम्मेदार म छू। म अगर आचो लकतो वाचतो तो मारो बाप मास्तरे मुंडाग हात पगू कोनी पडतो। आणि ये घटनारो परिणाम सकऱ्या पर वेगो आणि सकऱ्या मनेम गाठ बांध लिदो की म आजेर बाद खूप वाचेवाळो, खूप लकेवाळो। आणि सकऱ्या ओ दाडेती वाचेन लग्गो, लकेन लग्गो। ऊ 12वी पास वेगो, BSc pass वेगो, MSc pass वेगो, PhD किदो आणि आची सरकारी कंपनी माई नोकरीन लागगो। नोकरी लागेर बाद सकर्या काई करच, आपण पहिली पगारे माई आपण याडी बापे सारू कपडा लच, हार लच, पेढा लच आणि धाटो धाटो जान याडी बापेर गळे माई हार, कपडा ओर पगु माई मन मेलच आणि आपणे बापेन कच, बा, तू ओदाड मारे सारू मार मास्तरेर हात पगु पडोतो, वो घटनार परिणाम देखन म वाचे लखेन लगगो। आज तमार वडीती म नोकरीन लागगो छू। देखो, आजेर बाद म तमेन काई कमी पडे देवाळो छेई, आणि मारे वडीती तमार आकी माई आजेर बाद म आसू आय देवाळो छेई। ई वात कच सकर्या आणि ई वात सांभळलेन मंगली आणि मारत्या नायकेर आके माई आसू भर्यावच, दोई एक दुसरे सामू देखते रच आणि अतच ये साकीरो समापन वच।